बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। इन्फो टीवी में खुश आमदीद। आज 13 जनवरी 2022 बरोज़ जुमेरात 10 जमाती सानी बमताबिक 1443 हिजरी सऊदी अरब की ताज़ा तरीन खबरों के साथ मैं हूँ वसीम। सऊदी अरब के गैर मुल्की हैं तो इन्फो टीवी चैनल को सब्सक्राइब करें। कोरोना के बढ़ती हुई सूरत हाल के बाद सऊदी अरब के बदलते हुए हालात पर नजर रखने के लिए इन्फो टीवी चैनल आता है सऊदी अरब भर की ऑथेंटिक खबरें। आज के न्यूज़ बुलेटिन में भी बहुत सी अहम अपडेट्स हैं। बात होगी सऊदीज़ेशन की, स्कूल की, इकामा, जवाज़ात, खरूज नहाई, फ्लाइट्स और दूसरी बहुत सी अहम अपडेट्स। तो वीडियो को मुकम्मल देखिएगा। शुरू करेंगे पहली खबर के साथ। प्राइमरी स्कूलों में 23 जनवरी से तलबा की वापसी की तैयारियां। सऊदी वज़ारत तालीम की जानिब से प्राइमरी और नर्सरी स्कूल के क्लासरूम्स में तलबा की वापसी की तैयारियां मुकम्मल की जा रही हैं। सऊदी अरब की सरकारी न्यूज़ एजेंसी SPA के मुताबिक आलमी वबा के बाइस बंदिश के बाद दोबारा स्कूल खोलने के लिए तलबा की सेहत से मुतल्लिक हिफाजती इक़दाम अपनाए जा रहे हैं। 23 जनवरी से नाफिज़ुल अमल होंगे। वज़ारत तालीम की तरफ से जारी करता एक बयान में कहा गया है कि 3 मुख्तलिफ दर्जों पर अपनाए गए हिफाजती इक़दाम का इतलाक़ सरकारी, प्राइवेट और इंटरनेशनल स्कूलों पर होगा। सऊदी अरब के तमाम इलाकों में प्राइमरी और किंडरगार्टन स्कूलों में तलबा की सेहत से मुतल्लिक SOPs को सामने रखा जाएगा और तमाम स्कूलों में आलमी वबा पर काबू पाने और इससे महफूज रहने के लिए दस्तयाब सहूलतें मुहैया की जाएंगी। स्कूल के क्लासरूम, लेबॉर्ट्री में तलबा की मौजूदगी के औकात में दरमियानी फासले की एहतियात को यकीनी बनाया जाएगा। तलबा को क्लासरूम्स के 2 मुख्तलिफ हिस्सों में बिठाया जाएगा। इसी तरह मुख्तलिफ स्कूलों के बड़े हॉल में तलबा की मौजूदगी के दरमियान समाजी फासले के तहत तमाम तलबा को 3 अलग अलग हिस्सों में बिठाए जाने के इक़दाम किए जा रहे हैं। मस्जिदुल हरम के ज़ायरीन में रोज़ाना जमज़म की 20,000 बोतलें तकसीम। मस्जिदुल हरम के ज़ायरीन में रोज़ाना जमज़म की 20,000 बोतलें तकसीम की जाती हैं। सऊदी प्रेस एजेंसी के मुताबिक स्कूल की छुट्टियों के दौरान 171,000 लीटर जमज़म भी सप्लाई किया गया। हरमैन शरफैन इंतज़ामिया ने कहा कि ज़ायरीन हरम में जमज़म की तकसीम के लिए 1000 कारकुन और उन पर 140 निगरान मामूर हैं। मस्जिदुल हरम के तमाम मकामात पर जमज़म की सप्लाई दिन के 24 घंटे जारी रहती है, जबकि निगरान इस बात का जायज़ा लेते रहते हैं कि तमाम हरम के तमाम हिस्सों में जमज़म की मुनासिब सप्लाई होती रहे। दूसरी तरफ स्कूल की छुट्टियों की वजह से हरम मक्की शरीफ में ज़ायरीन की बढ़ती हुई तादाद के बायस सैनिटाइजिंग का अमल भी तेज़ कर दिया गया है। कोरोना के बायस 1800 नर्सरियाँ और 600 प्राइवेट स्कूल बंद हो गए। मक्का मुकरमा चैम्बर ऑफ कॉमर्स में प्राइवेट तालीम कमेटी के नायब सरबराह डॉक्टर फ़हद अहमद बिन यमीन ने कहा कि कोरोना बहरान की वजह से अब तक 1800 नर्सरियां और 600 प्राइवेट स्कूल बंद हो चुके हैं। सबक वेबसाइट के मुताबिक उन्होंने कहा है कि बच्चों की स्कूलों में हाजिरी से इस शोबे में दोबारा तेज़ी आएगी। उन्होंने कहा कि निजी स्कूल और नर्सरियाँ कोरोना के बायस गुज़श्ता 2 साल से बहुत मुतासिर हैं। अब वक्त आ गया है कि उनकी मदद की जाए। गैर मुल्की तलबा की फ़ीसों में रायत के अलावा वैल्यू एडेड टैक्स में भी कमी करनी चाहिए। उन्होंने कहा कोरोना से पहले प्राइवेट स्कूलों की तादाद 7,500 थी, अब 6,900 रह गई है, जबकि तलबा की मजमूई तादाद में भी 5 लाख की कमी आई है। कारकुन का मेडिकल सर्टिफिकेट जारी ना कराने पर जुर्माना। वज़ारत बल्दियात, देही अमूर और तरक्की ने खबरदार किया है कि कारकुन का हेल्थ सर्टिफिकेट जारी ना कराने वाले इदारे पर जुर्माने का बाकायदा आगाज़ हफ्ता 15 जनवरी से किया जाएगा। अखबार 24 के मुताबिक वज़ारत बल्दियात ने कहा कि कारकुन हेल्थ सर्टिफिकेट जारी ना कराने पर फ़ी कारकुन 2000 रियाल जुर्माना आयद किया जाएगा और खिलाफ वर्जी दोहराए जाने की सूरत में जुर्माने को दुगना किया जाएगा। याद रहे कि 15 जनवरी 2022 हफ्ता से वज़ारत बल्दियात और देही आबादकारी की जानिब से तजारती इदारों के ख़िलाफ़ हवाले से उनके जो खिलाफ वर्जियाँ हैं और जुर्माने हैं उस पर अमल दरामद का आगाज़ किया जा रहा है। इस सिलसिले में वज़ारत की तफ्तीशी टीमें भी छापे मारेंगी। इसके अलावा वज़ारत बल्दियात की जानिब से कहा गया है कि ब्यूटी पार्लर में कैमरे नहीं लगाने, कैमरों की तनसीब ममनू है। ये भी पाबंदी है कि मुकर्रर स्टैंडर्ड्स के हर बरखिलाफ पाउडर और आराइशी अशिया इस्तेमाल ना की जाएँ। इसकी खिलाफ वर्जी पर भी जुर्माना होगा। सऊदी अरब में कानकुनी के शोबे में मसाली पेशरफ्त। वज़ीर सरमायाकारी खालिद अल फाले ने कहा है कि सऊदी अरब में कानकुनी के आगाज़ से लेकर 1 साल तक जितने लाइसेंस जारी किए गए हैं उतने लाइसेंस सिर्फ 1 साल में जारी हुए। कानकुनी के शोबे में सरमायाकारी कानून के इजरा के बाद से 75 सरमायाकारों को लाइसेंस जारी किए जा चुके हैं। सऊदी हुकूमत ने दुनिया में कानकुनी के शोबे की अहमियत को महसूस करते हुए कानकुनी की बैनुल-अक़वामी जो कॉन्फ्रेंस है उसका भी एहतमाम किया है। तवानाई के शोबे में 75% सऊदीज़ेशन का टारगेट रख दिया गया। वज़ीर तवानाई शहज़ादा अब्दुल अज़ीज़ बिन सलमान ने कहा कि तवानाई के शोबे में 2030 तक सऊदीज़ेशन की शरह 75% तक कर दी जाएगी।
سعودی خبرساں ایجنسی ایس پی کے مطابق شہزادہ عبدالعزیز بن سلمان نے مزید کہا ولی عہد شہزادہ محمد بن سلمان ملکی اشیاء پر توجہ مرکوز کیے ہوئے ہیں۔ وزیر توانائی نے ریاض میں کانکنی کی بین الاقوامی کانفرنس میں شرکت کے موقع پر خطاب کیا۔ انہوں نے مزید کہا سعودی عرب توانائی کی مالک ریاست ہے، لیکن اسے کہیں زیادہ انمول ہمارے نوجوان ہیں جو سعودی ویژن کو کامیاب بنانے کے لیے عملی اقدامات کرتے ہیں۔ آئندہ 3 مہینے میں باہر سے آنے والے عمرہ زائرین کی تعداد بڑھ جائے گی۔ حج عمرہ زیارت امور کی کمیٹی کے رکن سعید باشوان نے توقع ظاہر کی ہے کہ آنے والے 3 مہینوں میں رجب، شعبان اور رمضان کے دوران بیرون مملکت سے آنے والے عمرہ زائرین کی تعداد میں اضافہ ہوگا۔ العربیہ نیٹ کے مطابق 201 عمرہ کمپنیاں اور ادارے عمرہ زائرین کو سعودی عرب آمد سے لے کر وطن کے لیے روانگی تک خدمات فراہم کریں گے۔ یہ توقعات ایسے ماحول میں کی جا رہی ہیں جب پاکستان، انڈیا، ازبکستان، لیبیا، مصر، تیونس، الجزائر اور انڈونیشیا سے عمرہ زائرین کی آمد کے حوالے سے کارروائی شروع کر دی گئی ہے۔ انہوں نے کہا کہ 201 عمرہ کمپنیاں اور ادارے سعودی حکومت کی جانب سے فراہم کردہ سہولتوں اور عظیم الشان منصوبوں سے فائدہ اٹھاتے ہوئے عمرہ زائرین کو تمام سہولتیں فراہم کریں گے جس سے وہ امن اور سکون کے ساتھ طواف، سعی اور زیارت کی سعادت حاصل کر سکیں گے۔ خروج نہائی کے بعد کارکن کے سعودی عرب سے نہ جانے پر حروب لگ سکتا ہے یا نہیں؟ سعودی عرب میں غیر ملکی کارکنوں کے حوالے سے قانون کے مطابق سب سے سنگین جرم کفیل کے پاس سے فرار ہونا ہے۔ فرار ہونے کو قانونی اصطلاح میں حروب کہا جاتا ہے۔ جس شخص کا حروب لگتا ہے تو جوازات کے سلسلے میں اس کی فائل بھی بلاک ہو جاتی ہے، اس کے تمام لیگل کام رک جاتے ہیں۔ محکمہ پاسپورٹ جوازات کے ٹویٹر پر ایک سعودی شہری نے دریافت کیا کہ کارکن کا خروج نہائی لگایا تھا، مگر پتہ چلا وہ اپنے ملک روانہ ہونے کی بجائے بھاگ گیا۔ اس صورت میں کیا کروں؟ میرے ذمہ اس کا ریکارڈ ختم کیسے کرا سکتا ہوں؟ سوال کا جواب دیتے ہوئے جوازات کا کہنا تھا کہ قانون کے مطابق کارکن کی سعودی عرب سے روانگی تک کی ذمہ داری کفیل کی ہوتی ہے، اس لیے اسپانسر کو چاہیے کہ وہ کارکن کی روانگی کی تصدیق کرنے کے لیے اس سے رابطے میں رہے۔ محض خروج نہائی ویزا لگانا ہی کافی نہیں ہوتا۔ جوازات کا مزید کہنا تھا اگر کارکن خروج نہائی ویزا استعمال نہیں کرتا، یعنی وہ خروج لگانے کے بعد سفر نہیں کرتا اور نہ ہی کفیل سے رابطہ کرتا ہے، تو اس صورت میں کفیل کی ذمہ داری ہے کہ وہ اس کا خروج کینسل کرانے کے بعد اس کا حروب لگائے تاکہ جو اس کارکن ہے وہ اس کی جو افعال ہیں اس سے بری ذمہ ہو سکے۔ واضح رہے کہ جس کارکن کا حروب فائل ہوتا ہے جوازات کے مرکزی کمپیوٹر میں اس کی فائل کو بلاک کر دیا جاتا ہے۔ پاکستان سے ایک شخص نے دریافت کیا ہے کہ اس نے سعودی عرب میں ویکسین کی دونوں ڈوزز لگوائی تھیں۔ اس کی فیملی نے پاکستان میں ڈوزز لگوائی ہیں۔ کیا وہ ابھی پاکستان جا کر اپنی فیملی کو ساتھ لا سکتا ہے اور بنا کوارنٹائن کے؟ تو اس حوالے سے آپ کو بتاتے چلیں کہ جن ممالک سے سفری پابندیاں ختم کی گئی ہیں ان کے تمام لوگ اقامہ ہولڈر سعودی عرب سے جو بھی چاہے وہ وزٹ ویزا والے تھے یا اقامہ والے تھے جنہوں نے سعودی عرب کے اندر سے ویکسین لگوائی ہیں، صرف ان لوگوں کو استثنا ہے کہ وہ لوگ آ سکتے ہیں ڈائریکٹ، ان کو کوارنٹائن نہیں کرنا پڑے گا۔ ایسے تمام لوگ جنہوں نے سعودی عرب سے باہر ویکسین لگوائی ہے ان کے لیے 5 دن کا کوارنٹائن لازمی ہے، چاہے کوئی بھی ہو۔ اس کا ایک ہی طریقہ کار ہے کہ اس کے لیے 5 دن کا کوارنٹائن لازمی ہے۔ یہاں پہنچنے پر پہلے دن پی سی آر کیا جائے گا اور اس کے بعد آخری دن پی سی آر کیا جائے گا، اور پی سی آر نیگیٹو آنے کی صورت میں ان کو جانے کی اجازت دے دی جائے گی۔ مدینہ منورہ کے صحرا نے برف کی خوبصورت چادر اوڑھ لی۔ مدینہ منورہ ریجن کی بدر کمشنری میں موسلادھار بارش اور ژالہ باری کے بعد صحرا میں برف کی سفید چادر تن گئی۔ واضح رہے کہ بدر کمشنری میں میدان بدر واقع ہے جہاں اسلام کا مشہور غزوہ ہوا تھا۔ آپ کو بتاتے چلیں صحرا میں برف جم جانے کے باعث شہریوں اور مقیم غیر ملکیوں کی بڑی تعداد نے وہاں رخ کیا ہوا ہے۔ فوٹوگرافر اسامہ الحربی نے صحرا میں جم جانے والی برف کے کئی مناظر شیئر کیے ہیں جنہیں بڑے پیمانے پر شیئر کیا جا رہا ہے۔ ریاض میں سعودی ہارس فیسٹیول 2022 کا آغاز۔ سعودی عربین ہارس فیسٹیول 2022 کا آغاز ریاض میں قائم گھڑ سواری کے بین الاقوامی مرکز اور سیرگاہ میں ہوا ہے۔ عرب نیوز کے مطابق پورے خطے سے لوگ ہارس فیسٹیول کی اسٹریٹجک پارٹنر دریا گیٹ ڈیولپمنٹ اتھارٹی کے تعاون سے اعلیٰ نسل کے عربی گھوڑوں سے متعلق اس خاص تقریب کے افتتاح کے لیے جمع ہوئے ہیں۔ بیرون ملک سے آنے والے مسافروں کو گھروں میں قرنطینہ کی اجازت۔ نیشنل کمانڈ اینڈ آپریشن سینٹر پاکستان نے بیرون ملک سے آنے والے مسافروں کو گھر میں قرنطینہ کی اجازت دیتے ہوئے محکمہ صحت کے قائم کردہ قرنطینہ سینٹرز اور ہوٹل میں قرنطینہ گزارنے کی شرط ختم کر دی ہے۔ این سی او سی کے اجلاس میں فیصلے کے بعد سول ایویشن اتھارٹی نے نوٹیفکیشن جاری کر دیا۔ نوٹیفکیشن کے مطابق بیرون ملک سے آنے والے مسافروں سے متعلق کورونا ٹیسٹنگ پروٹوکول میں تبدیلی کی گئی ہے۔ پاکستان پہنچنے پر جن مسافروں کا ریپڈ اینٹیجن ٹیسٹ میں مثبت آئے گا وہ 10 دن کے لیے گھر میں قرنطینہ کر سکیں گے، جبکہ مخصوص حکومتی
के करंतना सेंटर्स में क्याम की शर्त फौरी तौर पर ख़त्म कर दी गई है। सिविल एविएशन अथॉरिटी ने सूबाई और डिस्ट्रिक्ट इंतजामिया को मुसाफिरों के होम करंतना को यकीनी बनाने से मुतल्लिक मौसर तरीक़ाकार वज़ा करने की हदायत की है, जबकि दीगर प्रोटोकॉल्स आखिरी नोटिफिकेशन के मुताबिक ही लागू होंगे। वाज़ेह रहे कि 5 जनवरी से बैरून मुल्क से आने वाले मुसाफिरों को एयरपोर्ट पहुँचने पर रैपिड एंटीजन टेस्ट की शर्त आयद की गई है, जिसके तहत यूरोप और बरतानिया से तमाम मुसाफिरों जबकि सऊदी अरब और UAE से आने वाले 50% मुसाफिरों का रैपिड एंटीजन टेस्ट किया जा रहा है। दीगर प्रोटोकॉल्स में कोरोना वैक्सीन और सफ़र से 48 घंटे पहले का PCR टेस्ट भी लाजमी करार दिया गया है। कोरोना के मरीजों में इजाफा, 5000 से ज़्यादा केसेज की तस्दीक। सऊदी वज़ारत सेहत ने बुध को कोरोना के 5362 मरीजों की तस्दीक की है, जबकि 2499 शफायाब होने की इतला दी है। सबक वेबसाइट के मुताबिक 24 घंटों में 2 मरीज़ हलाक हुए, जबकि 218 की हालत नाजुक है। वज़ारत सेहत ने कहा कोरोना के मरीजों की कुल तादाद 5,93,545 हो गई है। शफायाबी हासिल करने वालों की तादाद भी बढ़कर 5,52,057 हो गई है, जबकि हलाक शुदगान की कुल तादाद 8,899 है। वज़ारत ने कहा शहरी और जो गैर मुल्की हैं वो हिफाजती तदाबीर इख्तियार करें। मेडिकल मशवरों और मज़ीद मालूमात के लिए 937 पर कॉल कर सकते हैं। ये था हमारा अब तक का न्यूज़ बुलेटिन। आप मज़ीद खबरों के लिए हमारा शाम 6 बजे का न्यूज़ बुलेटिन देखिएगा। इसके साथ हम आपसे इजाज़त चाहेंगे। वीडियो को लाइक और शेयर कीजिएगा। आपके कीमती वक्त का शुक्रिया। अपना ख्याल रखिएगा। अस्सलामु अलैकुम।